नालो वैष्णवी दिलीप हदवानी आहे। सेंट जोसेफ स्कूल में पढ़दी आहियां। मां तारपुर अहमदनगर में रहंदी आहियां। अॼु तव्हांखे कुझु सारे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, हथ संदसि में छटी प्यारी टिक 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 टिक, हथ संदसि में छटी प्यारी, सर ते टोपी कारी कारी, सर ते टोपी कारी कारी, घुमंदो आयो नदीअ किनारे, घुमंदो आयो नदीअ किनारे, घुमंदो आयो। उते ॾिठई वाघू हिकिड़ो, अरे रे वाघू, उते ॾिठई वाघू हिकिड़ो, संदसि पुठियां ते आयो तकिड़ो, बिजलीअ वांगुरु छोकिरो दौड़ियो, अजो ते वाघू केसि चयो, सेके में उते आयो नींग, शींहं ॾिठई साम्हूं घेर, सेके में उते आयो नींग, शींहं ॾिठई साम्हूं घेर, शींहं मथां आयो टप ॾेई, पर छोकिरो चालाकी कई, एकदम लेटी पियो धरतीअ ते, मथां कयाई ओचतीअ जी, शींहं चटी जे मथां टपी वियो, वरी वाघ जे वात में सूकियो, शींहं वाघू सपनी भॼण लॻो, पर छोकिरो जल्दी छॾे टोपी आयो, अरे रे छॾी मुंहिंजी टोपी, छॾे टोपी आयो, तीर बजरूम वक़्तु विञायो, हथे दौड़ियो तकिड़ो, छोकिरो नंढो,